सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल 30 दिसंबर के नयका राज्यपाल आरिफ मोहम्मद खान बिहार आ सकहत। 2 तारीख के लेतन शपथ। राजस्थान में भजनलाल सरकार के बड़गर आदेश, गहलोत राज में बनावल गेल 9 गो नया जिला और 3 गो संभाग के खत्म कर देवल गेल। बिहार में चुनाव से पहले 62 गो आईपीएस के तबादला कर देवल गेल। निट पटना मनौलक अपन 13वां दीक्षांत समारोह। नया साल 2025 में लोग हर दिन कर सकहत 15 घंटा अयोध्या में भगवान श्री राम के दर्शन। बिहार के हर 5वां महिला हिया खुद पर आत्मनिर्भर। पूर्व प्रधानमंत्री अर्थशास्त्री डॉक्टर मनमोहन सिंह के अंतिम संस्कार में शामिल होलन देश के जानल मानल नेता। बिजली टाने के प्रयास में प्रयागराज में गिरल बड़का टावर, 5 मजूरा हो गलन घायल। आईएएस संजीव हंस के करीबी रिटायर इंजीनियर के ठिकाना पर छापा। अजरबैजान के विमान मार गिरावे पर रूसी राष्ट्रपति मांगलन माफी। तालिबान के मोर्टार हमला में पाकिस्तान के 2 गो चौकी तबाह हो गए, 19 सैनिक के है मौत के खबर। चीन अमेरिकी टेलीकॉम कंपनी के कैलक हैक। नाइजीरियाई हवाई हमला में चूक होयल और 10 को आम आदमी के हो गेल मौत। 1 जनवरी से गया टीसन से नया नंबर से चलावल जाए पैसेंजर ट्रेन। आनंद कुमार बनावल गेलन गया जी के नया एसएसपी। लुटुआ इलाका से 414 गो कारतूस के साथे ओइसन रसीद पुलिस बरामद कैल जकरा से लोग लेवी मांग हलन। कोच के गौहरपुर पैक्स लेल कल करावल गेल चुनाव। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत के तरफ से 8वां नंबर के खिलाड़ी नीतीश रेड्डी ऑस्ट्रेलिया के खिलाफ शतक ठोक के बनौलन रिकॉर्ड। विजय मर्चेंट ट्रॉफी में बिहार के प्रीतम राज बनौलन नाबाद दोहरा शतक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मिलन चेस चैंपियन डी गुकेश। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 1 जनवरी से गिर सका है ठंडा। अभी ठंडा बेसी न है, जौन रबी फसल के लेल अच्छा न है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।